अरे दम हे कोई पापा के परी मा, जब डौका कही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से स्वागत हे आप मन के नवा ब्लॉग में। संगवारी हो, आज के ब्लॉग बहुत खास होने वाला हे, काबर कि मैं ह मिल गे हंव एनके भैया से। अउ एनके भैया तो आप मन सब कोई जानतेच हवा, तो आवा मिलवाथन संगवारी हो एनके भैया से। अरे दम हे कोई पापा के परी मा, जब डौका कही। संगवारी हो, कमेंट करके बताओ। अभी पूरा, हाँ, कमेंट करके बतावा, पूरा दिल खुश, फेफड़ा उदास, लेकिन उसने नहीं होए ना यार, है। अउ अभी वीडियो बनाबो। वन, टू, थ्री। और संगवारी हो, वहाँ पे वीडियो बना जा रहे हैं, जो भी वीडियो बनिस हे, मस्त मस्त वीडियो बनाए हैं, रील्स वीडियो बनाए हैं। और आप सभी को ये दे गाड़ी में बैठ के चाहिए थी और ये दे जाए, सब कोई हमन एक साथ आ रहे हैं स्कूल। आज स्कूल के सुबह छुट्टी हो गए हे, तो हमन रील्स वील्स वीडियो बनात हन। एनके भाई अभी गाड़ी पकड़ दाइस ना, निकलबो सीधा और कहीं लोकेशन देख के बढ़िया से। और वीडियो में बने रहिए संगवारी, वीडियो बहुत मजा आने वाला है वीडियो में। और ये ड्रोन गाड़ी में चेक किया है, राइडर गाड़ी धरे है। ये जो हम लोग एनके भैया से मिलकर जा रहे हैं। बाय। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहिए, ब्लॉग लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो। संगवारी हो, और आप मन ला एक और मतलब एकदम स्टार तो बनही चाही हमार देवेन सर, ए हर गाड़ी सरसींवा वाली टूरी ला मजा लूटा। मजा लूटा थे ना सर। हाँ सर। ता कुछ कह दो सर। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के सीजी सिंगर देवेंद्र भारद्वाज। त ये रामकिशन भाई मोर जगह पहली बार ब्लॉग ला लेहे बर आए हे। हाँ। त आप मन घलो मया दुलार ला ना, पूरा चैनल ला पूरा सपोर्ट करिहा। अउ मोर दूसरा गाना भी आने वाला हे, यही महीना में आ जाही। बहुत तुमन मया दुलार ला दहा। हाँ। त अतकेच मैं अपन वाणी ला विराम देत हूँ। हाँ। एती रामकिशन भैया आप मन ला बताही। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहिए, अभी ब्लॉग में बहुत मजा आने वाला है। काबर कि हमन का करबो यार, फुल मजा करबो। और एती ये दे भैया हो का है, अभी छांटा थे का कॉमेडी बनाए बर ना भैया? हाँ। ले ना तो तहूँ कछु कर दे तो भैया, हाँ। एक बार कर दे तो का कछु? भुला गए हम। हाँ, अरे किया। एक बार चैनल ला सब्सक्राइब कर देना का। एला तो करना है। हाँ। ऐसे नहीं करना, ऐसे करना है। हाँ। हाँ। एकर मंदिर में जाथन त ऐसे वाला नहीं रहिथे, हाँ, घंटी। हाँ। ओला ऐसे करके छबाक देना है। छबाक देना है पूरा तंग। ठीक? हाँ, बाजी। एकर बाद ओमे लिखा रहिथे ऐसे करके। हाँ। शक्कर प्राइस लिखा रहिथे। शक्कर कर। हाँ, ओला ऐसे करके अउ मसक दी है। हाँ। अउ चला थे कि नहीं देखा तो? ए दादा। सुन ना। और हमन स्कूल कोती ला आए हन, सब हमन के टीम है, ये दे पूरा। आप मन देख सकत है, ये दे। ए दे, कैसे करत हस तैच मोर डौकिया। आए दे मोर सगा। तुम्हार डौकी संग मजा लेत हे। हाँ। हमर डौकी संग मजा लेत ला। ए दी सब कॉमेडी बनाए बा अभी। दारू झन गाना वाना, वीडियो सीडियो खोजत हन संगवारी हो। और ब्लॉग में बने रहिहा, बहुत मजा आने वाला है। मोर चैनल सब्सक्राइब कर दहा और वीडियो लाइक करे झन भुलाहू संगवारी हो। कमेंट में जरूर बताहा वीडियो कैसे बने हवय ता। अभी वीडियो में बने रहा। कैसे देवेन सर? हाँ सर, हाँ। हाँ। चला आवा। चला रे। ओला समझाना। तो संगवारी हो, वीडियो ला यहीं पर एंड करथन। चैनल सब्सक्राइब कर दहा, वीडियो लाइक कर दहा, कमेंट में जरूर बताहा कि ब्लॉग कैसे मन दिखता। तू सगा, ए। तो संगवारी, चलो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।